छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। धमतरी जिला म साहू समाज के शपथ ग्रहण समारोह होइस, जेमा मुख्य अतिथि सांसद चुन्नीलाल साहू, अध्यक्षता अर्जुन हिरवानी, प्रदेशाध्यक्ष साहू समाज अउ समाज के जम्मो पदाधिकारी मन उपस्थित रहिन, जिहां भक्त माता कर्मा के पूजा अर्चना के बाद अतिथि स्वागत अउ जम्मो पदाधिकारी मन ला शपथ दिलाइस। जिहां शपथ ग्रहण समारोह म दू तलाक दंपत्ति, जेन ह शादी के जोड़ा म बंधिस, ओकर सम्मान करिस अउ समाज के दुलौरिन बेटी आरू साहू के सम्मान करिस। साथ ही साथ एक पुस्तक मां कर्मा के ऐतिहासिक गाथा के ऊपर आधारित गाना के विमोचन करिस। कार्यक्रम म छत्तीसगढ़ के स्वर कोकिला पद्मश्री डॉक्टर ममता चंद्राकर अउ छत्तीसगढ़ जिला के लाडली बेटी आरू साहू ह कार्यक्रम म समा बांधिस। हमारे बीच है और मैं चाहता हूँ कि लेकिन आपकी दास्तां यूं ही चलती रहेगी, मेरी भावना। अंग्रेजी पुस्तक का विमोचन। सबसे पहले तो मोर सब दर्शक मन ला मोर जय जोहार हे। मैं ये कलाकार मन ला बहुत सुनत हूँ। अभी बहुत छोटे छोटे बच्चे मन, जैसे आज आरू साहू ला मैं सुने हूँ, और इनला भाई बहुत पहले टीवी में भी मैं देख चुके हूँ, बहुत से चैनल्स के माध्यम से देखे हूँ। बहुत उज्जवल भविष्य है। बस ये बच्चा मन ला ये अतका ही कहना चाहूँ कि बहुत अच्छा भगवान ह कुदरती देन दे हे, आवाज दे हे, सुर दे हे, ताल दे हे, तो ये आवाज ला संजो के रखे और छत्तीसगढ़ के सेवा करत जाए। निश्चित रूप से हर प्रांत में अकादमी होथे संगीत के सिखाए बर, तो यहाँ भी होना चाहिए। और शायद शासन प्रशासन संस्कृति के ऊपर बहुत ध्यान भी देते, शायद भविष्य में ये हो जाए। जिला स्तरीय साहू समाज के धमतरी जिला के कार्यक्रम रिहिस हे, जेमे आज शपथ ग्रहण के कार्यक्रम रिहिस हे और माँ कर्मा के भक्तिन दाई के एक कैसेट तैयार किए गए, जेकर भी आज उद्घाटन किए गए रिहिस हे। आज शपथ ग्रहण समारोह था जिला साहू संघ का और उस कड़ी में सम्मान भी जुड़ा हुआ था। ऐसे लोगों का हमने सम्मान किया जो समाज में व्याप्त कुरीति को दूर करने का प्रयास किया। विधवा विवाह जो अभी तक हम लोग अभिशप्त मानते थे, लेकिन ऐसा युवक जो एक विधवा लड़की से शादी किया, ऐसा प्रयास किया, उसका हमने आज सम्मान किया।